अरे हाँ तो का हाल बा भाई लोग खेसारी विरोधी के बचा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे हाँ भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे भाई लोग वेस्ट भोजपुरी से खेसारी लाल यादव के बहुत ही ब्लास्ट सॉन्ग आवे जा रहा बा। अरे भाई लोग गाना कब तक ले होता कौना चैनल पर होता कौ तरीके रिलीज करवाल जाता गाना कैसन होकेला बा गाना में काम के कैले बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ये वाला वीडियो में तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ ये वाला गाना गईले के बाद भाई लोग देख लेंगे वाला जौन गाना बताओ भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। अरे भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के गाना गईले बड़ा लेंगे जो बेस्ट भोजपुरी से गाना आवता। आगे भाई लोग तो लोग बता दी कि हाँ इफेक्ट में यानी हीरोइन में काम कर बड़ी कोमल सिंह। अरे हाँ भाई लोग खेसारी लाल यादव को और कोमल सिंह के जब गाना आवेला तो बहुत ही अच्छा और बहुत ही खतरनाक तरीके से बाजेला काहे कि खेसारी लाल यादव कोमल सिंह के साथ बहुत ऐसा खतरनाक गाना आयल बा जौन चलल बा। बाकी बोले तो लोग बता दी कि यह गाना लिखले के बाद तो अभी तक लेता ये वाला गाना के मतलब पोस्टर नहीं खेल रियल पोस्टर नहीं खेल और टाइटल नहीं खेल तो हमारा जहाँ तक उम्मीद बा कि हाँ गाना के लिखलो हन कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखलो हन कृष्णा बेदर्दी। बाकी म्यूजिक डायरेक्टर के बात कर तारिया शर्मा हो सकता है। बाकी बोले तो लोग बता दी कि ये वाला गाना कैसन होकेला बा तो देखल ही नहीं वाला जौन गाना बताओ बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बहुत ही खतरनाक बा काहे कि बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल से गाना आवता। बाकी अभी बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर जो गाना आवता तो उनके रियल नाम रिवील नहीं है लेकिन बहुत जल्द तो लोग के पोस्टर के माध्यम से रियल ओकर नाम और तरीके रिलीज हुई पूरा तो लोग रियल बता दिए। बाकी हमारा जहाँ तक उम्मीद बा कि हाँ गाना के 25 तारीख तक गाने के रिलीज कर दिए। आने वाले 25 तारीख तक गाने के रिलीज कर दिए जो बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर आवे वाला बा। बाकी बोलो बेस्ट भोजपुरी पर जो वाला गाना आवता तो मतलब बहुत दिन से बना के रखा है बोले होली रखा होली के पहले ही बना के सब कुछ रेडी रखा और रखा और होली बीतही तो लोग के वाला गाना सुने के मिले जा रहा बा। बाकी बोले खेसारी लाल यादव के जब बेस्ट भोजपुरी पर गाना आई तो बेस्ट हुई मस्त हुई झकास हुई बहुत ही खतरनाक हुई बहुत ही वेस्ट हुई बहुत ही बवाल हुई। बाकी बोले तो लोग वेट कर लेंगे खेसारी लाल यादव के बहुत ही जल्द गाना आ रहा बा बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर मोशन पोस्टर आ गल बा। अभी तक तो लोग जाके नहीं खेलेंगे देख लो तो जाके देख सकते रहे बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव के न्यूज़ सॉन्ग के मोशन पोस्टर आ गल बा। बाकी बोले तो लोग के वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर